Sonotek Cassettes. वाह, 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 कितना अति सुंदर बालक है, कितना प्रिय बालक है। आय हाय हाय। आहा, वाह, वाह जजमान, वाह। आहा, वाह। आहा, क्या गजब का बालक है। तुमने तो सारे ग्रह ही छेद डाले। अब ये बड़ा होकर थारे लत्ते पाड़ेगा, लत्ते, पतरा देख के। अपनी माँ पे गया है यू। यू के कह रहा तू जबरू? ना पंडित जी। इसके छठे घर में मंगल और शनि की युति है। बृहस्पति को सूरज ने अस्त कर रखा है। राहु नीच के शुक्र के साथ लगन में विद्यमान है और लग्नेश बुध मुनि होकर नाथजी और चंद्रमा के साथ 12वें स्थान पर पड़ा है। और इसके अलावा ये अश्लेषा नक्षत्र में जन्म होने के कारण माता पिता और मामा पर भारी रहेगा, पतरा देख के। यू तो म्हारा खानदानी गुण है पंडित जी। यहाँ तो बाळक पैदा होते ही नहीं, बाप पैदा हों। हाँ पंडित जी, नू तो तम ठीक कह रहे। यहाँ लंका में सारे 52 गज के ही हैं। पर मुझे पतरा देख के ये बताओ, यहाँ एक आधा ढंग का भी जन्मेगा या सारे मरखण ही जाएंगे? हाँ, खानदान तो यू मेरा एकले का ही रह रहा है। अरे तू आगे देख ने पंडित जी। वैसे तो ये बहुत भाग्यशाली है, पर तुम्हें तिगनी का नाच नचावेगा, तिगनी का। अब मैं तुम्हें इसके गुण बताता हूँ, पतरा देख के। अरे गुणों को छोड़ जबरू, तू इसके उपाय बता। मैं इसके उपाय बताता हूँ, पतरा देख के। इस जसोदा ने तो मेहमान ऐसे बुला रखे हैं जैसे जसूटन हो। सारे गांव में भंडारा चल रहा, म्हारे तो कदी बालक हुया ही ना, इसके न्यारा बालक हुया। अरे कदी तो इस मुंह को बंद राख लिया कर, हर बखत कली ढाल गुड़ गुड़ करती रहवे। देखो जी, तम मेरा नाम ना बिगाड़ो, मेरा नाम कली ना है, रामकली है। हाँ आया, देखे जुबान को बंद राख लिया कर, कदी या महाभारत करवावे। बधाई हो जी, बधाई हो, लोडा हुआ है सारे। बधाई हो, मुबारक हो, बधाई गावण ने आए सारे। मरवा दिए गुरु। इतनी बड़ी मोटरसाइकिल ना दिख रही और ऊपर से दांत फाड़ रही। के है? मरखंडे झोटे की ढाल क्यों लखा रहा? रोक ना सके था इसे? और तुझे इतना बड़ा गांडा चूसना जरूरी था? म्हारी आंख फूट जाती तो? तो के होता? माँ बहन सबको एक ही नजर से देखता। यू तेरी दूसरी आंख का ही तो कसूर है, जहाँ देखी खूबसूरत लड़की वहीं टक्कर मार दी। टक्कर मार दी? या तन्ने म्हारा गांडा मार दिया, अंधी कहीं की। अंधी कह रहा है, बताऊं अभी? ए झांसी की रानी, के बात है? ये मेरे ते खामखा उलझ रे। मैं तो अपना गांडा चूस रही थी, थमने आके अपना मुंह क्यों मारा इस पे? तू गांडा चूस रही थी, पटा खेल रही थी? तू बीच में मत बोल। क्यों, क्यों ना बोलूं? अरे तू, इसकी आंख फूट जाती तो तू कर लेती काणे के भाई ते शादी? मैं क्यों कर लेती काणे के भाई से शादी? घणा ना बोले, नहीं मारूंगी तुझे भी। अरे मेरे ते तो करेगी ब्याह, मैं ही तो हूँ इसका भाई। मैं क्यों करती तेरे ते ब्याह? शक्ल देखी है तूने अपनी? जा, पहले गंदे नाले में अपना मुंह धो के आ। भाई, ये तो थारी भी झंड करके चली गई। थारी वजह ते। अरे पंगा तम करो और भुगतना मुझे पड़े। थारी तो कोई इज्जत है ना, कम से कम मेरा तो ख्याल कर ले करो। ध्यान तो मैं जरूर रखूंगा, और इस झांसी की रानी को अपना ना बना दिया ना, तो मेरा नाम बदल दियो। ये तेरा ख्वाब ना अब कभी पूरा नहीं होगा। क्यों, क्यों नहीं होने का? मेरी कोई गलती है? और ना तो, गिरगिट की तरह रंग बदलते हुए शर्म तो ना आई? मेरी हिमात लेन की बजाय उनकी ढब ते बोल रहा था। और मैं के करता? मेरे ताऊ का छोरा है वो। तू के चाहवे, तेरे मेरे प्यार के ढोल पहले ही पूरे गांव में बज जावें? आज ना तो कल सबको पता चलेगा। जब इतना डरे तो क्यों चाहवे मुझे? क्योंकि तेरे जैसी सोहनी छोरी और कोई दिखाई ना देती। और दिख गई तो? तो मैं उससे शादी कर लूंगा। हाँ? ओए! अच्छा, मैं बताती हूँ तुझे, मुझसे मिलके भी सब्र नहीं तुझे। ओ झांसी की रानी, मेरी बात तो सुन। के सुनूं मैं तेरी? तू करके दिखा किसी और शादी, मैं बताती हूँ तुझे, मैं बताऊंगी, मैं बताती हूँ तुझे। अरे यू के कह रहा तू ताखे? मैं सच कह रहा हूँ गुरु, ये सब मैंने अपनी आंखों से देखा और कानों से सुना है। तो अब नहीं देखने का और ना सुनने का। मुझे क्यों अंधा बहरा बना रहे हो गुरु? सोचना है तो कुछ और सोचो। सोचना तो पड़ेगा। मेरे अरमानों का खून करके देखूं वो कैसे अपनी चोंच भिड़ावे। हाँ, कहाँ है तेरा लाल? आज तड़के तै वो दिखाई ना दे रहा। उसके हाथ मोटरसाइकिल की चाबी लग जा, पावे कदी वो? क्या पता कहाँ धक्के खाता फिरता होगा। हैं, सिर पे तो तेरा ही चढ़ाया हुआ है वो। अरे चाचा जी, जैसी भी बावली भुंडी मिलती हो, उसके फेरे फेर के खूंटे से बांध दो, नहीं तो कल को कहीं मुंह दिखाने लायक ना छोड़ने का वो। अरे यो तू के कह रहा भाई? मैं ठीक कह रहा, कल को कहीं ऊंच नीच होगी ना, तो फिर मुझे ना कहियो। ऊंच नीच? साफ साफ बता, बात क्या है? अरे बात क्या होती, आजकल किसी लड़की के पीछे दौड़ लगाता फिर रहा। आन दो उसे घर, आज बता दूंगा उसे, मैं देखूंगा उसे। हाँ भाई। हाँ जी। कहाँ गया था? मैं तो यहीं था। यहीं कहाँ था? किस ते मिलण गया था तू? वो, घणी वो वो ना करे, मुझे तेरी सब बातों का पता चल गया। सच सच बताइए ना, तेरी खाल उधेड़ दूंगा। तम पहले मेरी खाल ही उधेड़ लो, मतलब खेतों पे जाके भी गुनाह कर दिया। खेतों पे? तमने तो कही थी खेत में डांगर घुस जाएं, उन्हें काढण गया था। अरे उस डांगर का कुछ नाम भी होगा। झांसी की रानी, उई, मतलब डांगरों के भी कोई नाम होते होंगे। माँ तू समझाती क्यों ना है? मैं तो हाँ, इब या समझाओगी मुझे? देख कितना बिगड़ रहा। इब मैं के करूं, तम ही कुछ करो। हाँ, करना के है, जवान छोरा, ब्याह कर दो इसका, अपना आप ठीक हो जाएगा। ब्याह के लिए एक सुथरी सी छोरी भी चाहिए, और इसकी करतूत देख के कोई देगा इसे अपनी छोरी? ऐसी कोई बात ना है, दो चार जगह देखेंगे, कहीं ना कहीं बात बन जाएगी। शादी तो करनी ही है। किसकी शादी हो रही है? जीत की। किस छोरी से? छोरी का पता लग तो तुझे जरूर बताऊंगा। जय राम जी की पंडित जी। जय राम जी की बेटे, जय राम जी की। बताओ, कैसे आना हुआ? सोचा दर्शन कर आऊं। और सुनाओ, काम धंधा कैसा चल रहा है पतरा वतरा देख के? धंधा तो मंदा पड़ रहा है पतरा देख के। अब क्या बताऊं बेटा, आजकल के ग्राहक तो इतने कंजूस और बेशरम हो लिए कि चढ़ावा चढ़ाने के बजाय ठा के और ले जावें पतरा देख के। पंडित जी, तम भी तो अपनी ड्यूटी सही ना कर रहे। क्या? चंद्रभान का छोरा जवान नहीं हो रहा। चंद्रभान का छोरा, चंद्रभान का छोरा हो रहा, जवान हो रहा। रंगपुरे में स्वराज की छोरी जवान नहीं हो रही है? रंगपुरे में स्वराज की छोरी, वो भी जवान हो रही, बिल्कुल जवान हो रही। दोनों की जोड़ी बहुत अच्छी नहीं है? अच्छी? ओए, बहुत बढ़िया जोड़ी, बहुत ही बढ़िया जोड़ी, पतरा देख के। तो फिर शादी की बात क्यों नहीं चलाते हो? शादी की बात? शादी की बात चलाओ, जल्दी जाओ। बिल्कुल चलाएंगे। स्वराज की छोरी और चंद्रभान का छोरा। अरे, योही तो है चंद्रभान का छोरा, पतरा देख के दिखे बना रहा। और बना भी कुछ ना रहा पतरा देख के, बेसबर हो रहा, बेसबर पतरा देख के। बापू, रोटी खा लो, बहुत देर होगी। हाँ बेटे, आ रहा हूँ अभी, दो एक मिनट का काम रह रहा। ऐ! के हुआ? कुछ ना, वो मकोड़ा था। मार दे सुसरे को। मार दूं? हाँ, हाँ, मार दे। ओए, क्यों अपने बाप के नाज पाणी का नाश करे? यहाँ के लिए ना आया, पिताजी ने देख लिया तो? हाँ, अरे देखेंगे जब ही तो ब्याह होगा। सुन मेरी बात। घणा बेसबर मत बणे। क्यों देख रहा है? चल। जा ना, मार दूंगी। आ। आना। चल। आजा। जा। आ। है। पिताजी आ रहे हैं। तो मैं डरूं तेरे बाप ते? सिम्मी, यू यहाँ के कर रहा? तेरी वजह से आया होगा यू यहाँ। हाँ, आया तो यो मेरी वजह ते ही है। तू इसे घरू लेके चल। घरू ले चलूं? और के? यू ही के करेगा यहाँ? ठा इसे। ठा लूं? हाँ, हाँ, ठा ले इसे, या तेरे से ना उठे यू। हैं? यू तो यू है। हाँ। कड़ शुद्धि कर दी मेरी तो। पंडित जी, सही जगह भी जा रहे हैं हम? बिल्कुल सही जगह, इससे सही जगह तो हो ही नहीं सकती कोई, पतरा देख के। अरे पंडित जी। जी जजमान। आइए पंडित जी, आइए, बैठिए। राम राम चौधरी साहब। राम राम जी। बैठ भाई, बैठ। भाई, यहाँ आ जा। अरे आशु, जरा पानी लाइयो। और सुनाओ पंडित जी, कैसे रास्ता भूल गए? रास्ता वास्ता ना भूले, हम तो काम ते आए, काम ते, पतरा देख के। राम राम जी, राम राम। पंडित जी को भी। हाँ, हाँ, मैं भी लूंगा। बेटा, ये लो। ये सूरजभान जी हैं, ये चंद्रभान जी हैं, इनके छोटे भाई, और वीरपुर गांव से आए हैं पतरा देख के। अरे, इन्हें तो मैं जानता हूँ। मेरे लिए क्या सेवा है, बताइए। सेवा की यू है कि इनके गांव में अच्छी खेती है पतरा देख के, भरा पूरा परिवार है पतरा देख के, और सारी की सारी संपन्नता है पतरा देख के, और इनके एक बड़ा ही नेक छोरा है पतरा देख के, जिसके लिए थारी छोरी देखने आए पतरा देख के। छोरा कौन से महकमे में है जी? अजी, कहाँ का महकमा चौधरी साहब? आपकी दया ते घर में खेती बाड़ी का काम इतना है कि उसी तै फुर्सत ना है। हम तो दोनों उसी में लगे रहे। पंडित जी आपको लेके आए हैं और मैं भी आपको जानता हूँ। बिल्कुल। और आपके बारे में सुना हुआ भी है। जी। फिर भला हमें कैसे मना कर सकूँ? अब बताओ, मुझे करना क्या है? करना क्या है? कुंडली ले दो बस पतरा देख के। क्यों? मिलान कू और क्या, पतरा देख के। अरे, ब्याह की तैयारी तुम भी करो, मैं भी करता हूँ। के कुंडली उंडली, चलो फिर भी भिजवा दूंगा। सिमी बेटे, जरा चाय वाय लाइयो कुछ। और सुनाओ चौधरी साहब। बस राजी खुशी। अब तो यू है कि बालकों का जोड़ मिल जा। बिल्कुल। तो बात बन जा। हाँ। जजमान, ये है कन्या। रुक बेटी। अरे हाँ, ले बेटी। चौधरी साहब, आपके घर की लक्ष्मी अब हमारी हुई। लो चौधरी साहब, चाय पियो। हाँ, हाँ, चाय पियो। गरम है। आप भी लो। आए, बहुत ही गरम है। चौधरी साहब, कोई मांग वांग हो तो पहले ही बता दियो। अजी, कैसी बात कर रहे हो चौधरी साहब? हमें तो बालक सुपात्र चाहिए था, सो मिल गया। बस। खानदान अच्छा चाहिए था, वो हमारा देख्या बाड़ा। और क्या? सिम्मी, सिम्मी, बेटा। तुमने मेरा ब्याह पक्का कर दिया और मुझसे पूछे भी ना। इसमें पूछने वाली के बात है? पूछने वाली बात क्यों ना है? मेरा ब्याह कर रहे हो और मेरे तै पूछोगे भी ना। अच्छा, तो घर के सारे काम तेरे से पूछ के ही करने पड़ेंगे? ये रिवाज हमारे खानदान में नहीं है बेटा। तेरी शादी वहीं होगी जहाँ हम चाहेंगे। अरे राम राम पंडित जी। राम राम अमित बेटे, राम राम। पतरा देख के आजा, खाना खा ले पतरा देख के। अरे तन्ने खाना खाने लायक छोड़ा कहाँ? क्यों, ऐसा मैंने क्या कर दिया पतरा देख के? क्या कर दिया तन्ने? करवा दी शादी पक्की जीत की? और के, काम है यू मेरा पतरा देख के। तेरी भी तो कराई थी पतरा देख के। हाँ, वो बात और है, तेरी बहू से अनबन हो गई और उसके मायके वाले उसे वापस ले गए पतरा देख के। अच्छा। भैया, इब उसकी होनी थी सो होरी, पर तू चिंता क्यों मान रहा? लड्डू तो तुझे भी मिलेंगे खाण को पतरा देख के। ये लो पंडित जी। भाई, शादी कराने की दक्षिणा तो मुझे मिल गई पतरा देख के। अरे, ये तुड़वाने की है। तुड़वानी है? किसकी तुड़वानी है? जीत और सिम्मी की। पर भैया, तू ऐसा क्यों चाह रहा पतरा देख के? हैं? अब शादी की तारीख पक्की हो गई, इब कुछ ना हो सकता पतरा देख के। पर? पर कुछ नहीं पंडित जी। हाँ? इतने पैसे तो शादी जुड़वाने के ना मिल रहे, जितने मुझे तुड़वाने के मिल रहे पतरा दे के। दोनों परिवार और उन दोनों के बीच इतनी दूरी पैदा कर दे पंडित जी कि कदी एक ना हो सकें। भाई, जितने पैसे मिलते जाएंगे, दूरी उतनी बढ़ती जाएगी पतरा देख के। यो न्यारा काम हुआ। भाई, शादी करवाने के इतने पैसे ना मिले जितने तुड़वाने के मिल रहे पतरा देख के। पंडित जी। अब देखो मैं क्या करता हूँ पतरा देख के। के होया झांसी की रानी, आज बड़ी उदास लग रही है? तेरे पे कौन सा फर्क पड़ रहा? तुझे कुछ पता भी है? के हो गया? पता है, पिताजी ने मेरी शादी तय कर दी। शादी तय कर दी? अरे तो ये तो बढ़िया करा, मतलब तेरी शादी अब ना होगी तो बुड्ढी हो जागी के जब होगी? तुझे तो मजाक सूझ रही है, यहाँ मेरी जान निकली जा रही है। एक बात कान खोल के सुन ले जीत, अगर मेरी शादी तेरे से ना हुई ना तो मैं अपनी जान दे दूंगी। जान देने की जरूरत ना है, शादी कर ले चुपचाप जहाँ भी हो रही है। माँ बाप हमेशा बच्चों की भलाई की सोचते हैं। तू कर लेगा मुझे छोड़ के किसी और से शादी? जब तेरी शादी हो रही है, मैं भी कोई अच्छी सी लड़की देख के कर लूंगा शादी। क्या? दल बदलू, मैं भी देखती हूँ तुझसे कौन चुड़ैल शादी करती है, मैं उसकी जान ले लूंगी। ओए, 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 रुक तो सही। अरे यार। समझ लो चौधरी साहब, आज से थारे घर की अलक्ष्मी म्हारी हुई। ये बात तुझे कैसे पता? ये बात तो उस बुड्ढे ने कही थी। बुड्ढा ना, तेरा ससुर है। मेरा ना है ससुर वसुर, तेरा होगा। मेरा तो ताऊ है वो। तेरा ताऊ है? पर तूने ये बात मुझे पहले क्यों नहीं बताई? जिसे छूने की ललक है, पाने की तरस है। ओ जिसे छूने की ललक है, पाने की तरस है, छूने की ललक है, पाने की तरस है, वो चांद मेरा होगा, हाँ जी हाँ मेरा होगा, पूरा का पूरा होगा, ये दिल बेसब्र है। जिसे छूने की ललक है, पाने की तरस है, छूने की ललक है, पाने की तरस है, वो चांद मेरा होगा, हाँ जी हाँ मेरा होगा, पूरा का पूरा होगा, ये दिल बेसब्र है। जिसे छूने की ललक है, पाने की तरस है, छूने की ललक है, पाने की तरस है। मिट्टी का सौंधापन फीका, तुझसे फूलों की खुशबू, भंवरा भी भूले बगिया को, दिख जाए है जब तू। हाय, मिट्टी का सौंधापन फीका, तुझसे फूलों की खुशबू, भंवरा भी भूले बगिया को, दिख जाए है जब तू। हवाएं तेरे दम से, फिजाएं तेरे दम से, आजा तू सामने छम से, ये सांसें बेसब्र है। ओ जिसे छूने की ललक है, पाने की तरस है, छूने की ललक है, पाने की तरस है। जिसे छूने की ललक है, पाने की तरस है, छूने की ललक है, पाने की तरस है। अंबर हो, धरती हो, चाहे खिली हुई बहार हो, एक एक बूंदों में दिखता जब बरखा की बौछार हो। ऊपर हो धरती हो, चाहे खिली हुई बहार हो, एक एक बूंदों में दिखता जब बरखा की बौछार हो। ख्वाबों में तू है दिखता, ख्यालों में तू बसता, सच्ची में आके दिख जा, ये आंखें बेसबर है। जिसे छूने की ललक है, पाने की तरस है। जिसे छूने की ललक है, पाने की तरस है। जिसे छूने की ललक है, पाने की तरस है। छूने की ललक है, पाने की तरस है। देख ले भाई, फिर भात भूत भी नौतना। राम राम जी चौधरी साहब, राम राम जी। ओ राम राम पंडित जी, राम राम, राम राम। के बात, क्यों परेशान हो रहे हो? सब ठीक ठाक तो है? अजी कुछ भी ठीक ना पतरा देख के। के हो गया? अजी इनके तो गुण ही ना मिल रहे आपस में पतरा देख के। अच्छा रे। तीन गुण कुल मिले हैं, नाड़ी दोष, पितृ दोष रहे अलग, लड़की मंगली भी है पतरा देख के। अच्छा रे, 2 दिन पहले भी तुमने कुंडली देखी थी, जब तो सब ठीक ठाक था, अब ग्रह कैसे बदल गए? ये तो बाद में पता चला, मृत्यु का पता कोई एकदम तो चले ना पतरा देख के। फिर अब हम के करें? शादी कैंसिल। पंडित जी, नाश हो जा 14 बर। हम खानदानी आदमी हैं, समाज में हमारी इज्जत है और जबान के धनी हैं। जबान तै हम फिरें नहीं, ब्याह होगा यहीं। देखिए, म्हारा काम था समझाना, सो समझा दिया। आगे थारी मर्जी, बाकी ब्याह हो गया तो पछताओगे पतरा देख के। हैं? भाई, इन पंडितों का ना पता कुछ भी, ये तो कदियो बदल जा। कमाल है भाई। तू इब यहाँ के लेण आया? तेरे तै मिलण आया हूँ। बेसबर, कुछ सबर कर ले, अब तो शादी होने वाली है। अगर पिताजी को जरा सी भी भनक लगी ना, तो बनी बनाई बात बिगड़ जाएगी। तू वहाँ ट्यूबवैल पे को आ जा, मुझे तेरे तै जरूरी बात करनी है। टल जा, ना तो पिताजी आ जाएंगे। पहले हाँ कर, ना तो खड़ा हो रहा हूँ। खड़ा होके मरवावेगा के? जब नाट रही है तू, मुझे खड़ा होना ही पड़ेगा। ना ना, ठीक है, तू चल, मैं आ रही हूँ। के होया बेटे? कुछ नहीं पिताजी, घणे ही मकोड़े हो रहे हैं यहाँ। तो मार दे सुसरी को। मारूं? हे, बस, मैं जा रहा हूँ, तू आ जाइए। ठीक है? इब बता, तुझे के बात करनी थी मेरे तै? हाँ, तू एक बात बता, यो मिंटू कैसा नाम है? बढ़िया है। इसे बनाऊंगे इंजीनियर। और चिंटू कैसा नाम है? ठीक है। इसे बनाऊंगे डॉक्टर। और सोनू, मोनू, रघु, इन्हें भेजेंगे फौज में। और कल्लू और शेरा करे करेंगे खेती। म्हारे धोरै भी तो कोई रहना चाहिए। क्यों? वो तो बात तेरी ठीक है, पर ये जाकत किसके हैं? म्हारे हैं। अरे, शादी होने वाली है हर साल एक ले। ए झांसी की रानी। तुझे इतना सा तो दिमाग लगाना चाहिए था। तन्ने मैं इतनी वार से बिरान कर रखी थी, हैं? हरि ओम जटाटवी गलज्ज्वलं प्रभाभावितस्थले गलेऽवलम्बलम्बितां भुजङ्गतुण्डमालिकां डमड्डमड्डमड्मणिनादडर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवः शिवम्। जटाकटाकसम्प्रभं नीलिम्बनिर्झरी विलोलबीचवल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्र। अरे पंडित जी, क्या रहा हमारे काम का? काम ना हुआ तुम्हारा पतरा देख के। अरे तो पैसे यूं ही खामखा ऐंठ लिए। भाई, मैंने तो पूरी कोशिश करी, पर वो माने ही ना। यूं कह दी कि सांस भले ही रुक जा, पर शादी ना रुकने की पतरा देख के। और भैया, चाहवे तो अपने पीसे वापस ले ले, पर बेईमान ना हो पतरा देख के। हम बेईमान हैं? अरे रख ले इन्हें अपनी जेब में, काम तो तुझे करना ही पड़ेगा। जब कुछ हो ही नहीं सकता तो मैं क्या करूं पतरा देख के? अरे कुछ दिन इनका मिलन तो रोक सको कम से कम। मतलब? गुरु कह रहे कुछ दिनों तक उनकी सुहागरात ना मन्नी चाहिए। राम, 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 राम। के बात कर रहे हो? ऐसा भी कहीं कुछ हो सके है पतरा देख के? हैं? अरे सब कुछ हो सके है पंडित जी, अगर तुम चाहो तो। एक बार फिर कोशिश करके देखूं पतरा देख के। अब उपाय तो कुछ ना कुछ करना ही होगा पतरा देख के। अरे एक बार पंडित जी उपाय करे तो सही, इतने मैं भी कुछ ना कुछ तिकड़म भिड़ाता हूँ। वैसे एक बात तो देख गुरु, हम उन्हें कुछ दिनों में रोक कर कर के लेंगे? हो तो बहुत कुछ जागा जुल्फी, बस एक बार पंडित जी को यो काम करण तो दे और फिर देख अपने गुरु के दिमाग का खेल। अरे, ये भूत आ गया तेरे में। चौधरी साहब, मुझे बचा लो चौधरी साहब। चौधरी साहब, मुझे बचा लो चौधरी साहब। चौधरी साहब, मेरे तो सारे ग्रह उल्टे पड़ गए चौधरी साहब। मैंने इन दोनों बालकों की कुंडली मिला के देख ली चौधरी साहब। अगर इनका ब्याह हो गया तो आपका नाश हो जाएगा, नाश। और नाश भी ना, सत्यानाश हो जाएगा, सत्यानाश, पतरा देख के। अब यो काम मेरे बस का ना है, पतरा देख के मेरे बस का ना है। चौधरी साहब, थारे सहारे ही म्हारा घर चला है, म्हारे बच्चे पढ़े हैं, नहीं तो चौधरी साहब म्हारे बच्चे भूखे मर जाएंगे। मुझे बचा लो चौधरी साहब, मुझे बचा लो चौधरी साहब। पंडित जी, मुझे साफ साफ बताओ, यू कह के रहे हो तुम? के फायदा, तुम विश्वास तो करो ही ना, और ढोंग और बता दोगे पतरा देख के। तुम्हें पता है मैं ढोंग नहीं मानती, मुझे कुछ बताओ। शादी होगी ठीक है, और अगर इनका मिलन हो गया तो नाश हो जाएगा, नाश इस कुल का। पंडित जी, तू फ्यूज तो नहीं हो लिया? अरे, ब्याह तो मिलन खातर तो करया जा है। यो भी कदे हो सके है अक ब्याह हो जा अर मिलन हो ना, और वा म्हारा पीपियां का ढक्कन लाण आवेगी, म्हारा पिंचर देखेगी, अक चीचड़ी तोड़ेगी म्हारी? अजी, मैं कोई सदा के लिए थोड़ा ही ना कह रहा हूँ पतरा देख के। मुझे जूते ते मार लो, जूते ते, पर मैं तो इस घर की भलाई के लिए कह रहा पतरा देख के। पर इसका कुछ उपाय तो होगा पंडित जी। उपाय तो है, अगर 1.25 महीने तक वर वधू को ब्याह के बाद आपस में ना मिलने दिया जाए तो है, वरना गजब हो जाएगा, गजब, पतरा देख के। और फिर इसके बाद? बस, तब तक तो बुरे ग्रहों का असर कम होता चला जाएगा और फिर कोई जोखों की बात ना रहेगी पतरा देख के। तो ठीक है पंडित जी, हम 1.25 महीने लो यू प्रण खूब निभावेंगे, हम एक दूसरे को बिल्कुल नहीं मिलन दे। तो बस फिर ठीक है, इससे थारे ग्रह सुधर जाएंगे और थारे ग्रह सुधरे रहे, तुम्हारे तो सुधरे सुधरे हैं पतरा देख के। या अच्छी आफत आई भाई। अरे ब्याह का नाम सुनते ही पहले वो तो बेसबरा सा हो रहा है, उसे मिलण तै हम कैसे रोक लेंगे? तुम एक काम करो। हाँ। बहू की निगाह तो मैं रख लूंगी। हाँ। और तुम जीत की निगाह रखो। हाँ। वो भी तुम घर में ठाली पड़े रहो, कुछ करते तो हो ही ना। हाँ, काम तेरा बापू करे, हैं? अरे बुढ़ापे में तू मेरे हाथ में लठ दे दे, मैं हांडूंगा बहू और बेटे को घेरता, हैं? हाँ जी। आज खुशियों से रोए मेरी बोली, आज खुशियों से रोए मेरी बोली, उठ रही मेरी लाडली की डोली। मेरी लाडली की डोली, उठ रही मेरी लाडली की डोली। आज अपना हुआ है पराया, जा रहा दूर मेरा ही साया। आज अपना हुआ है पराया, जा रहा मुझसे दूर मेरा साया। दे दूं क्या मैं इसे जाते जाते, मेरे रब्बा तू इतना बता दे। छुट रही है ये सखियों की टोली, छुट रही है ये सखियों की टोली, उठ रही मेरी लाडली की डोली, उठ रही मेरी लाडली की डोली। आज खुशियों से रोए मेरी बोली, आज खुशियों से रोए मेरी बोली, उठ रही मेरी लाडली की डोली। दिल में था एक सपना बसाया, आज कांधे पे उसको सजाया। दिल में था एक सपना बसाया, आज कांधे पे उसको सजाया। मन में फूटी है कितनी बहार, रो रहा पर ये रेशम का तार। घुट रहा भर के एक बार कौली, घुट रहा भर के एक बार कौली, उठ रही मेरी बहना की डोली, उठ रही मेरी बहना की डोली। क्या बात है, आज तो झांसी की रानी। तू यहाँ क्या कर रहा? कुछ ना, कुछ भी तो ना। मुझे एक बात बता, तू आया क्यूकर यहाँ? अपने बिस्तर पे। किसने कहा यू तेरा बिस्तर है? बाहर है तेरा बिस्तर। और एक बात कान खोल के सुन ले मेरी, सवा महीने लो इसमें फटक ना जाइए। सवा महीने तक? हाँ, हाँ, सवा महीने लो। पर माँ। जा, बाहर जा, तेरे पिताजी बुला रहे। पता ना के टोटकेबाजी सी हो रही है। मेरी समझ में तो आती ना भाई ये बात। बहू, तुझे सुन के अजीब तो लगेगा, पर मैं नू चाहूं। बस बहू, मैं एक बात कहनी चाहूं तुझे, जो उपाय में कोई भी कमी आई तो गिरह जीत पे, जीत के पिताजी पे और मेरे पे बहुत भारी पड़ जाएगी। और मुझे उम्मीद है मेरी बेटी, अब तू इस प्रण को जरूर निभावेगी। बस। माँ जी, आज से यही मेरा घर है और आप सभी मेरे अपने हो। मैं आपको विश्वास दिलाती हूँ कि मैं जिंदगी में कभी ऐसा काम नहीं करूँ जो आप लोगों पर आँच आए, और मैं पंडित जी का ये उपाय जरूर निभाऊंगी। मुझे तुम दोनों पे यही उम्मीद है और मुझे पूरा भरोसा है कि तुम खरे उतरोगे। या भी कोई बात हुई? भेज दिया ठाके यहाँ, ऐसे भी होती होगी भला। मच्छर हो रहे हैं यहाँ, अब ओस पड़न लगेगी, अकड़ जाएंगे तड़की लो तो। अरे क्यों बड़बड़ कर रहा तू? सो क्यों नहीं जाता? सो जा। अरे, इब के होया? पाणी पीण जा रहा हूँ। हाँ, बहुत तावली खुश्की आगी। यहाँ नीचे धरा है जग भी और पाणी भी, पी के सो जा। ना पिया? थोड़ी देर में पीऊंगा। अरे, कहाँ चल दिया इब? पैंट में नींद ना आ रही, पजामा पहर का हूँ। बेटे, रहन दे इस ड्रामे को, तू पजामा ही पहरे खड़्या। सो जा चुपचाप, बदलेगा ड्रेस। तेरी देही खुराक मांग री दिखे। ठीक है, मैं पेशाब भी ना कर आता। छोड़ो मुझे। ये के कर रहे हो तुम? तुझे पता नहीं है रात कैसे कैसे बिताई है। छोड़ो मुझे, मुझे ना घर में बहुत काम है। म्हारे घर में कोई काम नहीं। देखो जीत, धीरे धीरे सारे दिन कट रहे हैं। जब तक सवा महीना पूरा नहीं हो जाता, मैं यहाँ और तुम वहाँ। बावली ना बने, बस उन्हीं को आ जाए। जीत। आहा। आहा। के बात है, अब तो बात भी ना कर रिया। बन्नो तो हम भी लाए थे कभी, अरे दूल्हा तो हम भी बने थे, काम तो ठीक निबट गया, हैं? लो पिताजी, चाय। अरे ओ जीत की माँ, ओ भागवान। हाँ। क्यों मुंह पाड़न लाग री तू? जम्हाई लेण लग री, जा रोटी ले आ। सारी रात जाग जाग के दही टूट ली, नींद पूरी नहीं होती। अरे हाल तो मेरा भी यो ही है, पर रोटी तो खाणी ही है। सारी रात सर पर के गई। अरे मुझे नू बताओ, इबी तो थोड़े दिन हुए, आगे के रहा होगा? जो होगा सो होगा। भूख लग री, जा रोटी ल्या तू। हाय, चला जाता ना उठा जाता, दही टूट ली। होगा के, जब मैं कह रहा हूँ कुछ नहीं होने का। कैसे नहीं होने का, जब मैं कह रही हूँ हो जाएगा? की हो जागा? खून, किसी के विश्वास का खून। मुझे कुछ नहीं पता, मैं आज रात को जुगत लगाऊंगा और तू भी कुछ ब्योंत सा बनाइए, ठीक है? सुनो तो। इब ना तो मैं परामटू की भूख रहने की, मैं अपने कानों तै ऐसी बात सुन के आई हूँ। के मतलब? जीत, जीत अर जीत की बहू मिस कॉल बना लग रहे रात को मिलन की। बहू भी? हाँ, मैं अपने कानों ते सुना। ओ तेरा भला हो जा, ये तो रात का चौकीदार और कैड़ा हो गया, हैं? बहुत चौकसी रखनी पड़ेगी। यहाँ तक तो ठीक है गुरु, दोनों पे पहरे लग गए, पर धीरे धीरे कई दिन निकल लिए। तुम यूं ही हाथ पे हाथ धरे बैठे रहे तो यूं सवा महीना भी पूरा हो जाएगा, फिर सारा प्लान चौपट। अरे थारे गुरु ने कोई कच्ची गोली ना खेली। अब देखते जाओ कि मैं उनकी हंसती खेलती जिंदगी को कैसे आग लगाता हूँ। या के आग लगाया है पंडित जी? मन्ने थारा के बिगाड़ा था जो मैं शादी के इतने दिन बाद भी कुआरा हूँ? तुम्हें आज बतानी पड़ेगी, आग कद बुझेगी? जब सगला धुआं लिकड़ जाएगा तो आग अपने आप बुझ जाएगी पतरा देख के। अब तू मेरा कंधा छोड़ और मुझे जान दे। नहीं छोड़ने का, नहीं छोड़ने का तो मैं छोड़ देता हूँ तुझे। ओ पंडित, ओ 200-400 रुपए और